माँ प्रतिमा रिकॉर्डिंग स्टूडियो शेखपुरा। मिक्स बाय शैलेंद्र बाबू। हई रंगदारी करब रंगदारी घमंड हई रे गोरकी हे गे। हई रंगदारी करब रंगदारी घमंड हई गे गोरकी। अही के पावर जानत पूरा प्रखंड हई गे गोरकी। अही के पावर जानत पूरा प्रखंड हई गे गोरकी। माँ प्रतिमा रिकॉर्डिंग स्टूडियो शेखपुरा। हरे दू गो पिस्टल लेके हम तो घूमो ही कमर में। हमरे नाम के बजो हो डंका नवादा शहर में। हरे दू गो पिस्टल लेके हम तो घूमो ही कमर में। हमरे नाम के डंका बजै नवादा शहर में। 16 बरिस में 16 गो मर्डर के दंग होई रे गोरकी। अहिर के पावर जानत पूरा प्रखंड हई रे गोरकी। अहिर के पावर जानत पूरा प्रखंड हई रे गोरकी। मिक्स बाय शैलेंद्र बाबू। अगे रंगा भाई समरथवा दुनु करही शासन गे। कोनो जिला में पूछली है जाके चिन्ह को प्रशासन गे। और सचिन बिहारी शैलेंद्र दुनु करो हो शासन गे। कोनो जिला में पूछली है जाके चिन्ह प्रशासन गे। हमरे लगे से बड़े बड़े बस फंड होते रे गोरकी। अहिर के पावर जानत पूरा प्रखंड हई रे गोरकी। अहिर के पावर जानत पूरा प्रखंड हई रे